ल्यो भाई छोरो, वैसे तो थमने बेरा है भाई, थारा भाई ना रहता है 24 घंटे चौकन्ना, लेकिन रहता है सिर्फ खामखा की बातां पर। जैसे काम की बात हो तो भाई चौकन्ना तै दोकन्ने बन जावां आपां। आज भी वाह की वाह कार्रवाई बनती है भाई। शिकार के टाइम पे अपनी कुतिया न्यून तै न्यून मॉर्निंग वॉक पे चलेगी भाई। व्लॉग में आगे चाल के बताऊंगा भाई कैसे क्या बात मैं थमने कहण लाग रहा हूँ। पहले एक बार दिन कै हैंडल मार ल्यां। तड़कै तड़क उठते लुगाई कापी पेन ठा री भाई, 5:30 बजे उठ जाती और मंडरी गद्दा गद बेड के ऊपर बैठ के। मखा भाई आज तो खड़दुआ कर दिया भाई, खड़े आता हूँ, अपना चाय पाणी करता हूँ तैयार, लुगाई नै मारता हूँ रुक्का, मखा तू भी लेगी के? लेकिन आड़ै लुगाई मना कर जाती है, बोल्या माणस मन्नै तो पी ली। मखा फिर क्यां खातर खोल रही है सवेरे सवेरे कापी कागज? बोल्या कई सौदे रह रहे हैं, ऑनलाइन के ऑर्डर आ रहे हैं बहुत घणे, उन्नै निपटाऊं हूँ। अर थमने तो बेरा है, काम की सुणते आपां तो कान दाब के दूर हो लिया करां, लेके अपनी चा दूर चला जाता हूँ। उसके बाद बड़ जाता हूँ बाथरूम में, बस जाके नहा धोई करता हूँ, जोत बत्ती करता हूँ, उसके बाद मार के लाथी पलाथी लेता हूँ राम के नाम। बाहर आया तो देख्या भाई ब्रेकफास्ट की तैयारी पकड़ रही थी लुगाई, भाई पेठा पूठा चीरण लाग रही थी। समझ जाता हूँ मखा भाई आज तो पेठे की सब्जी मिलेगी। मखा भाई बहुत बढ़िया बात। उसके बाद नीचे आ जाता हूँ रुक्का, बोल्या जी आ जाओ, पाणी ले लो। घलाण खातर नीचे उतरया था भाई, सामने दिखाई दे जाते हैं हमारे बहुत ही प्यारे सिवाच साहब भाई, साथ में गोली बैठा था भाई, बैठ के मारता हूँ होक्के की दो दो घूंट भाई। इतने में आ जाते हैं हमारे एक और बहुत प्यारे मित्र भाई राणा साहब। आड़ै राणा साहब नै भाई पति पत्नी के रिश्ते के ऊपर एक बहुत बढ़िया बात बताई। बोल्या जी या तो जो है ना जोड़ा आपको अच्छा लगता है भाई 24, 25, 26 साल की उम्र में, या फिर अच्छा लगता है भाई 60 की उम्र के बाद। ये जो बीच के साल हैं भाई, ये तो रोले रबदे के हैं, झगड़े के हैं। मखा जी मैं सहमत नहीं हूँ आपकी बात तै भाई, प्यार प्रेम माणस के भीतर होया करै भाई, कोई सी उम्र हो भाई, कोई फर्क नहीं पड़ता इस बात तै। हाँ, पर मैं एक बात का हुंकारा भर सकूं भाई, 60 साल की उम्र तै भाई माणस और लुगाई लड़ते लड़ते छक लेते होंगे भाई, उसके बाद वे न्यू सोचते होंगे भाई कम तै कम लड़ाई ना करां भाई, इसका यो मतलब थोड़ी है भाई प्यार हो गया। मार के होक्के की दो दो घूंट भाई घरां जाके अखबार ठाया था भाई, एक बहुत बढ़िया खबर मिलती है भाई, सुप्रीम कोर्ट नै न्यू कह दिया भाई गृहिणी जो भी घरां काम करै भाई, इसका मतलब यो नहीं है भाई बेरोजगार है भाई, उनकी भी जो है ना सैलरी मानी जागी 30,000 रुपये महीने की। और इस 30,000 रुपये महीने के हिसाब तै भाई जै किसे गृहिणी का एक्सीडेंट हो गया भाई, तिया पंजा हो गया, तो भाई उसका आगे का मुआवजा तय करया जागा भाई। पढ़ के अखबार दिल खुश हो जाता है, मखा बढ़िया काम कर दिया यो तो। इतने में लुगाई नै रुक्का मार लिया, बोल्या चाल माणस मन्नै छोड़ आ भाई। नीचे गए तो भाई ट्यूबलाइट तलै पड़ी भाई, काल कसूती आंधी आई थी भाई, ऊपर तै जो ट्यूबलाइट थी ना पार्किंग की टूट के नीचे पड़ गई। मखा भाई संभाल के धर दे, बाद में करा ल्यां फिट। आके नै लुगाई नै सीधा पहुंच जाता हूँ दुकान पर, मुलाकात हो जाती है भाई भोपाल तै एक बहुत प्यारी फैमिली आ रही थी। बोल्या भाई साहब स्पेशल आप तै मिलण खातर आए हैं भाई, बहुत दिन के बाट देखां थे भाई, कद सिंहासर जावां, कद आप तै मुलाकात हो। अरे बालक बच्चां के हाय हेलो करता हूँ भाई, उसके बाद घर तै फोन आ जाता है, बोल्या भाई न्यू न्यू करके तेरे माणस आ रहे हैं लाणिये। मखा ठीक है मामा, आऊँ हूँ भाई, वापस भाज लेता हूँ घर कानी भाई, अपणा जो वाईफाई लगवाणा था वह भाई पहुंच गए थे। आड़ै आते न्यू बोले भाई कड़ै के लगाणा, लोकेशन बता दो, मैं बता देता हूँ। मखा भाई आड़ै सी लगा दो, भाइयां नै वाईफाई लगा दिया। उसके बाद देता हूँ प्यारे भाइयां का बार बार धन्यवाद भाई, चेक करता हूँ स्पीड सापीड सारा सौदा एक नंबर का था। बैठ के नै रोटियां का एंजॉय लिया ए था भाई। हमारी बहुत ही प्यारी भावज भाई निर्दोष की बेटी का फोन आ जाता भाई, प्यारी बेटी नै बीडीएस करी भाई, ताजा ताजा करके आई। बोल्या अंकल जी चलो चलांगे भाई, मन्नै एक डॉक्टर साहब गेल्यां बात कर रखी थी, मखा चाल बेटा चल लांगे। ठा के नै प्यारी बेटी नै निकल देता हूँ भाई, सीधे पहुंच जाते क्लिनिक के अंदर भाई। भीतर पांच चार मरीज बैठे थे, बोल्या जी 10 एक मिनट बैठो आप, मखा कोई दिक्कत वाली बात नहीं भाई, तब तक मैं थारे फोटो देखूं भाई, पोस्टर देखूं हूँ। थोड़ी देर बाद भाई डॉक्टर साहब फ्री हो जाते हैं भाई, बातचीत करते हैं। उसके बाद बोल्या जी ठीक है, आ जाओ जब तक आपका जी करै भाई, छोरी कर लेगी प्रैक्टिस भाई, उसके बाद फिर लिकड़ लेते हैं भाई। प्यारी बेटी बताती है, बोल्या अंकल जी चालो एक आधे धोरै और चालांगे बड्डे अस्पताल में। परंतु बड्डे अस्पताल भाई सारे ठाडे ठुके पाए भाई, किसे में कोई जगह नहीं थी। बोल्या जी म्हारा तो पहले ही फालतू हो रहे माणस भाई, खोए मार मार भीतर बड़े हैं भाई, इतना स्टाफ हो रहा है। तो मखा बेटा बाहर देखां किते भाई गुड़गांव में, फरीदाबाद न्यू न्यान देखां, कोई सूत बैठ गया तो कोई बात कोनी भाई। बैठा के प्यारी बेटी को निकल लेता हूँ भाई, वापस पहुंच जाता हूँ दुकान पे। बैठ के नै दुकान पे भाई अपनी हांसा बोला बतलाई चालण लाग रही थी भाई। बम्बई तै फोन आ जाता अपने कमेंट्री आले भाइयां का, बोल्या भाई साहब आ जाओ भाई, 2:30 बजे के आसपास टेक चेक करांगे। मखा वो के सौदा होया करै? बोल्या जी आपका सिस्टम चेक करांगे भाई, किसा के इंटरनेट है भाई, किसा के लैपटॉप है, कैसा हेडफोन है भाई, माइक कैसे है भाई, सारा सौदा चेक करांगे भाई, कल तो अपणा काम में करना। मखा ठीक है भाई, निकल लेता हूँ भाई, रास्ता में आ जाता ध्यान। तो जी नै आम मंगा रखे थे भाई, रुक जाता हूँ भाई, आम वाले ठिकाने पर रुक जाता हूँ भाई। आड़ै आके मेरा बन जाती है एक समस्या, मखा भाई कौन से आम लेकर चालां भाई, माता जी कौन से खा कर राजी होगी भाई, दोनों ढाल के ले लेता हूँ भाई, खाण के भी अर चूसण के भी। धर के नै आम गाड़ी में भाई लगा देता हूँ चौथा गेर भाई, सीधा पहुंच जाता हूँ घरां। उड़ै जाते सबसे पहले लैपटॉप खोल्या भाई, सिस्टम के साथ जोड़या भाई, मन्नै वाईफाई के साथ नया लगवाया था भाई, स्पीड सापीड चेक कराई उसकी। सारा सौदा ओके था भाई, लेकिन एक समस्या बन जाती है भाई, कान कान में तो मेरा आवाज आवै थी भाई हेडफोन तै, लेकिन मेरा माइक तै आवाज कोन जावै थी भाई, लैपटॉप का माइक तै आवाज जाण लाग रही थी भाई, जाणी चाहिए थी अपणे हेडफोन का माइक तै। स्पा कॉम्प्लेक्स में भाई हमारा बहुत ही प्यारा मित्र है भाई बब्बर भाई को लगाता हूँ फोन, मखा भाई न्यू न्यू करके इसा इसा एक हेडफोन भेज भाई, ताजा हेडफोन भेज। बोल्या भाई साहब ठीक है, रैपिडो में धरवा के भेजूं आप धोरै। भाई नै तुरंत रैपिडो पर धरवा के भेज दिया भाई, बढ़िया सर्विस चला रखी है आजकल। या भाई पहुंच जाता मेरे पास 10 मिनट के भीतर भीतर भाई, सारा सौदा आ गया था भाई, उसके साथ के कनेक्टर पनेक्टर भी आ गए। फिर यो नया हेडफोन लगा के देख्या भाई, इसमें भी सेम समस्या बणी भाई, माइक तै आवाज कोन जावै थी, खाली कानां में आवै थी भाई, समझ जाते हैं मखा भाई किमे न किमे दिक्कत लैपटॉप में ही पावेगी। फिर जो उड़ै बम्बई वाली टीम थी ना, वे न्यू बोले भाई हेडफोन नै भीतर लगा के देख भाई, फोन के भीतर लगा के फिर फोन करके देख आवाज जा अक नहीं जाती, बोर्ड बढ़िया आवाज जाती पाई भाई। जैसे फोन में हेडफोन लगाया भाई, हेडफोन का माइक काम करता है। कीबोर्ड बम्बई वाले भाई न्यू बोले भाई साहब, आपका लैपटॉप में गड़बड़ है भाई, जैक में गड़बड़ है, यो जैक बढ़िया ढाल ठा नहीं रहा। सोदे ने न्यू ज्ञान करो भाई, दूसरा लैपटॉप लेके आओ। मखा लागदारो, 7:30 बजे का टाइम हो रहा है, अब किसका लेके आऊं? इतना में एक दूसरा भाई आइडिया दे देता है, बोला जी आप यूएसबी पोर्ट वाला हेडफोन मंगवा लो। मखा ठीक है भाई, फिर लगाता हूँ बब्बर भाई को फोन। मखा भाई जो यूएसबी पोर्ट में लागे ना भाई, वो हेडफोन भेज मेरे धोरै माइक आला। अरे भाई बब्बर ने भाई दोबारा फिर हेडफोन भेज दिया भाई, जोन सा यूएसबी पोर्ट में लाग्या करे भाई। लेकिन जब ती मैं हेडफोन लेके गया भाई, जब ती अपने छुट्टी हो ली थी बम्बई आले भाइयां की। मखा भाई यो बन गया खड़्या खसमां, इब बेरा ए कोनी भाई काल काम बनेगा कि नहीं बनेगा। मखा देखी जागे भाई, काल की काल देखांगे, वो ऊपर आला भली करेगा भाई। इसीलिए मैं कह रहा था भाई अन्ना वैसे तो खामखा में 24 घंटे चौकन्ना रह, लेकिन जैसे काम पड़ा भाई इकन्ना हो जा, दुकन्ने ते भी तले। तो जितना ये हेडफोन की कार्रवाई चाली भाई, मन्ने भी एक काम बहुत बढ़िया कर दिया था भाई। लांबे लांबे आलू चीर कर उनकी सब्जी बना दी थी भाई, बकलाना गाम में खाया करते भाई, माता जी की बहुत फेवरेट है। तो भाई जैसा स्वाद उसमें आया करता भाई, डेगची के भीतर बण्या करती चूल्हे के ऊपर भाई, वैसा कड़ाव था भाई, गास सा बन गया मेरे तो आलुआं का। मखा चलो कोई ना, खा लें, के आंट सै। या साग सब्जी की कार्रवाई चालने लाग रही थी भाई, माता जी नीचे जा रही थी, किते इवनिंग वॉक करण खातर जा रही थी। लुगाई का फोन आ जाता है, बोला माणस के बात आओगा कोनी आओ लेण खातर, मौसम खराब हो रहा है। अर बोला न्यू ज्ञान करिए, गाड़ी लेके आइए, कदे स्कूटी लेके आ जा, बारिश किसे टाइम भी होश कर रहा है। मखा लुगाई बारिश कड़े तै ठा, इतना भूंडी गर्मी का मौसम भाई, राम ने अपने ऊपर दया कर राखी, मैं क्या खातर गाड़ी ले आऊं था, मैं तो स्कूटी पे आऊंगा। हाँ कहने स्कूटी पहुंच जाता हूँ सीधा दुकान पे। बोड़े जाते लुगाई न्यू बोली, माणस चाल, मैं तो गोलगप्पे खा के आऊंगी। मखा चाल चाल पड़, वैसे मैं आलुआं की सब्जी बना के आ रहा हूँ, क्यों खामखा पेट ना भरा है। बताती है, बोले मैं अर निर्दोष बाबू दोनों की दोनों जाया करां, खाया करां गोलगप्पे। तो मखा चलो चलांगे भाई, थारा चैलेंज लगवा दूंगा भाई, कौन सा घणे खाओगा गोलगप्पे। पर लुगाई मानी ए कोनी, बोला ना इस साल बाद में हम कोनी पा द्यां। ना तो कोशिश करी भाई, लोभ लाभ देण की कोशिश करी। मखा भाई 1100 रुपया नगद इनाम भाई, साथ साथ आपां चलावांगे लाइव सेशन थारा भाई, कौन सा घणे खा जाएगा भाई, कौन सा जीतेगा, पर ना मानते तो थारी मर्जी। भाई इन दोनों ने खुआ के गोलगप्पे वापस आ जाता हूँ दुकान के भीतर। भाई कई प्यारे बालक बच्चों के साथ मुलाकात होती है भाई, भाई बाहणां के साथ मुलाकात होती है भाई। एक छोटी समस्या और आ जाती है भाई, बताती है लुगाई, इन एसियां की सर्विसिंग ना कराओ तो इनके भीतर तो भाई पानी टपकण लाग जा भाई, अलग अलग टपकण लाग गया था भाई दोनों के दोनों एसियां में। तो मखा रै दूसरा तो ईब लगवाया था भाई, काल परसों लगवाया था, जमा ए नया है। या देख ले तो यो पानी टपकण लाग रहा है भाई, टपक टपक सारा सौदा नाला कर देगा। क्याहें के नीचे कटोरा अड़ा है भाई, क्याहें के नीचे अपना थाली बेला गिलास भाई, अटरम सटरम अड़ा के वो पानी रोक्या। अर देता हूँ फोन एसी आले भाइयां ने, मखा भाई आ जाओ, इनकी तो सर्विस करके जानी पड़ेगी भाई, जाली सी रुक जा भाई, उसके बाद पानी टपकण लाग जा भाई। दोनों भाई पहुंच जाते। एक बार तो सवेरे का नाम लेते, मखा ना भाई सवेरे कोनी फुर्सत है। आते हैं प्यारे भाई, बोले भाई साहब दूर गाम में तो आया करां भाई, 10 बजे ती यां सर्विस होगी, फिर गाम में जावांगे, रोटी टुक्कां ने वार हो जाए। मखा कोई बात ना भाई, आड़े टिप्पन मंगवा दूंगा थारे। जाते हैं प्यारे भाई, भाई गद्दा ए गद लेके बाल्टी पानी की भाई, सारे के सारे एसी धो धा दिए, साफ कर दिए भाई। उसके बाद बढ़िया कूलिंग करण लाग गए। वा कहने दोनों एसियां की सर्विस, मखा चाल लुगाई चालांगे भाई, समय हो लिया था 9:30, 9:45 बजे के आसपास का भाई, निकलने की तैयारी पकड़ी थी। आ जाता अमेरिका तै फेसबुक आले भाइयां का फोन, बोले भाई साहब इस हफ्ते जिस भाई बाहण ने आपके वीडियो सबसे ज्यादा लाइक और शेयर करे हैं, बबलू, अनिल सांगवान, सांगवान सनी, अनिल कुमार, पंकज बिश्नोई चौटाला, अपू अरोड़ा और राहुल बेदी भाई। स्कूटी के ऊपर मौसम का एंजॉय लेते हुए निकल लेते हैं घर की तरफ और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाहण भाइयां ने अजीत राड़ भाई की राम राम।